हम ऐसा करेंगे प्यार कि दुनिया याद करे। हम ऐसा करेंगे प्यार कि दुनिया याद करे। जो तो होई आज उनकी सास ने मारो। जा कही है, काए मैंने सुनी के तोई सास ने मारो। पैसा लगा तुके पैसा। मारो है तोई सास ने। सास हमने मारो, ठीक? अच्छा, सास तेने मारो। नहीं हो सकत। जो नहीं हो सकत का सास तेने मारो। सास ने तो मारो, तोई लुगाई ने तो मारो, और तेने तो मारो, और मतलब सब ने तो मारो। अरे सास आई थी, लेकिन चुटकी बजाओ तन सासो जी गायब। अरे पूरे गांव में हल्ला तो है, कहते बहुत कुट रो। गांव में हल्ला हो चाहे इतनो बड़ो दल्ला हो, उसे अपन है का लेने। गांव के तो हल्ला कहत ही रहा नहीं। गांव कन को इते से उते से जो वो तो वो रहता ही हो, तो अपना का मतलब है, बताओ तुम। गांव कन्ने जोरो नहीं है, जो भओ है आंखन से देखो है। अगर जो हमारी ते भओ होतो ना, तो ना बा लुगाई रहती, ना बा सास रहती, और ऊको जो परिवार में है ना, वो भी ना रहतो। तुम समझत का हो हमें? हमें भी तुम। तुम चूतिया हो एक नंबर के, तुम्हें बता दें पप्पू, तुम चूतिया हो। हमरो नाटक नहीं, हम भी देख लें। अब सास तो गायब, लेकिन लुगाई ना रह पे। जा दिक्कत नहीं रहे ना, एक क्वार्टर लेबे जाना, फिर बाद में जाना। तुम्हारे बस की सास के जू कछु नहीं है, तुम्हें उन्हीं के दबाए में रहने ससुर जू, तुम पे कछु नहीं होने। खैर, हमें का लेने देने। आदमी फ्रिज में पानी। फिर आ गए जो ढंग उसके। हम का कह रहे तो, तोई मताई धिगानो मचा गई है, ते रोटी खा रही है, चल रही, पसा गई, खा लई। रोटी ही ना खावे, बना रही सो खा रही। भगवान, सही में घर में नास ही तो लगी जो आदमी रोज पी के आ जात। नागन, तोई मताई हमन ने के तो मन ने जो तो बिल्कुल क्लियर है। हाँ, तुम में इतनी दम न तुम्हारी औकात है, हमें मताई, हाँ, हमें मारेगी। हम कत के आज हमारे गांव में कटो हो गई बिलात। सो सही तो है, कौन कौन उन्हें गलत किया, सही तो कही, कह जो रोज को रोज जो पी के आ जात, जो मुझ सो कया पी के आ जात, ना करो, घर में सुख शांति रे, आदमी चार आदमी के है भी कि हाँ, कि घर में कैसो राज जो। अरे लाल की पीले, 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 ओई में जीने, लाल की पीने, तोई मताई हमन ने, फिर अच्छे से हमें जीने। तुम्हें मन ने, तुम्हारे बाप हमन ने। नागन ज्यादा नकटिया नहीं दिखाउने, ठीक है? यहाँ पे नंतर कुट जे बहुत हो, हमारा मूड बिल्कुल किर्रा घूम रहा, किर्रा। तुम्हारा तो घूम रहा हो, अच्छा तुम घूम रहे। हम कत इत्ते बिल्कुल कुछ पत्ता नहीं हिल रहा। अब चाह तोई मताई बा डायन नागन कुलच्छन। तुमने हमारी मताई हाँ गाली दई, तुम जे कछु तुमने कही तुम्हारी हुज्जो। तोई मताई देत और तैं देत। सो सही है दे, अभी तो तुम्हें अच्छे घाले तो जब तो हमारा बाप आ जावे तो तुम्हें अच्छे देवे। देख, मूड़ को दही फच्ची ना का नंतर बिलाट ठुक जे, ते बिलाट ठुक जे। अबे सुन ले, सुधर जा नागन, सुधर जा। तुम्हारी दम नहीं है हमें कूटे की, ठीक है? और जो नांगन नांगन बोलबो बंद कर दो तुम, नहीं तो हमने अबे मताई ने फोन लगा दा ना, सो आ जाए, सो तुम्हारी ऐसी तैसी कर दें। जब ये आई थी हमारी मताई, सो वे पिल्ला बने फिर रहे थे अपने बाप के पीछे, पिल्ला। चल ठीक है, लेकिन देख ले, खाने कम पीने ज्यादा, ठीक है? पी लो सो, तुम्हारी तो नुकसान कर रहे अपने। कौन हमा कर रहे, कौन हमारा शरीर घुर रहा, घुर तो तुम्हारी रहा। पियो, हम तो कात भगवान काल मरत ते सो आज मर जाओ। तुम्हारी तो शरीर घुरा रहो, घुरो और घुरो, हम तो कात घुर घुर के पवास मन है। हम कत के ई घर में क्वार्टर पोए जाने, हमारो मूड़ इतनो सनको, पूरे घर में क्वार्टर ही क्वार्टर डाले। रोटी ना खा करो, ना रोटी खिलाने चले गए, आने दो जो घरे। ठठरी कहूँ को, ज्ञान तो बिल्कुल पीवे के सिवा तो कुछ दिखात नहीं है, घर की तो नाश करे बैठो जो। सुख से मुँह खान दे ना, जियन दे ना कछु। मोरी हल्की सारी ती, मोखां बहुत प्यारी ती। ससुर तो अब्बई मर जातो, सास हाँ करिया खा जातो। सास की ऐसी की तैसी। ए भज्जा। हाँ, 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 राम राम भज्जा, राम राम। राम राम तो ठीक है। एक क्वार्टर तो हम खेत में पिए आए, अब जो दो क्वार्टर हैं सो पीवे जगह नहीं मिल रही कहूँ होने। पीवे जगह की बात कर रहा है, हम कत हमें हो जाए सजा, हमारे घर ढाई जित्ती चाहे जगह। पियो ऐश करो, जैसे ढाबा पे बैठत आदमी, औसे ही हमारे घर बैठो, कोई टेंशन नहीं, ऐसी की तैसी कह दे, हम जेको रोके। तो लुगाई खराब है यार, मैं सुनी। लुगाई की जय, लुगाई की जय। मैंने सुनी कि तोई सास भी बेजा खराब, खराब है, लेकिन इते नहीं है बस सास। ओई के लाने घबराओ, कालो नांग, कालो नांग खाने सास के लाने। काहे के जेको अपने दमांद के लाने उल्टो बोलबे, दमांद चाहे पियत हो, चाहे खात हो, दमांद तो दमांद ही है ना, बताओ भाई यार तुम। दमांद, दमांद हमें कछु नहीं, हमें दारू पीने जगह हो सो बता, अरे। हम दूसरन के संगे पिए। हाँ, हाँ भैया, जाके रख क्वार्टर एक हमें और एक तुम्हें, तो हमारे घर हम पियो, दम से पियो। चिखना मिले और पानी मिले सब। सब मिले, कोई टेंशन नहीं, सब मिले, चलो। चलो तो। हमारे घर में कोई टेंशन नहीं कर सकता, आओ इते हम घर लें अपनी, ठीक है? धरती में बैठा न से जब बुला बुला के। अरे यार, धरती का जेड़े चीप आ भगा, कोई टेंशन नहीं है। पानी आनी तो लियाते ना। ए! काय लुगाई? ना हम आया पानी ले आ तनक पानी, ठीक है ना? तनक सो चाय, चाय तनक। हाँ, चिखना, चिखना। जो हम आओ, ठीक है? वो तो ओपी को आ जाओ, ठेका को। हमें देखो, हमें चाहे ज्यादा नशा सो, हम तो ओपी होए चाहे बीपी होए, हमें सब चलत। मोरे लाने धरो तेने जोगिया को भेष, क्वार्टर लेके ते तो बन गो मोरो दोस्त। सेठ, सेठ। अच्छा, काहे के हम तो कछु इज्जत नहीं है, जब से पानी नहीं आ रहा है। हमारी इज्जत तुम देखो, इतई आए पानी निगत, निगत आए पानी, ठीक है? कोई दिक्कत नहीं है। चेस तो नहीं करने, चेस, चेस जू, चेस। तनक से यही में से दे दो, का बिलन न ऊपर। ये में ला दे दो। ऐसा कर ले। हाँ। काय सुनानो ही पड़ रही का इज्जत डाउन हो रही, फेमा दोस्त आज हल ले लिया। लो फिर। मोए लगो कि कोनो रिश्तेदार आएगा, सो पानी मांग रहे, तुम्हें तो पानी ना, तुम्हें सात जनम। हाँ, भैया देखो ऐसी है हमारी लुगाई के आचार विचार बहुत सही है, देखो है कि नहीं, देखो। ठटरी, शर्म नहीं आवत, खुद तो पियत तो पियत तो नकट। अबे गलत ना बोल, ठीक है। लोग यहाँ दे, शर्म नहीं आवत अपने मन से, खुद तो पियत तो पियत तो ई ढूंढा लिया। अब कछु दिक्कत नहीं है, प्यार से कह रही, प्यार से, टेंशन नहीं लेने वाला, प्यार से नहीं के, कर लो तो मैं तैसे सीधे मन से, नहीं तो हमसे बुरा कोनो तो हम तुम्हारे बाप की नहीं पिए, अपनी ये दे रहे हो, तो हम कौन? तो हमारो कहाँ है? हैं? अपने घरे पियो। चुप हो जा, दांत तोड़ों हम अब नाटक करो तो, ठीक है? एक तो फ्री की दारू पिवाते में चूतिया ही सुना। कोई दिक्कत नहीं है भैया, हम का तुम हमारे दोस्त जा दुश्मन, ठीक? तुम कर जाओ देखो, नहीं तो हमसे बुरा कोनो ना जाने। सही में हम ऐसी ऐसी गाई सुनाएं कि सात पुरखा ना चुप हो जाते, चुप नन तो फिर हम कत के फिर हम जानत है ते। अपने आप है तो समारो नहीं जा रहा है और हमसे का कह रहे, हमें जानो, हमें देखो। मैं तो ब्याह करबे चले थे, अपनी ओर ब्याह, ऐसे हाल हो ब्याह हो जा सो। तुम है ना, देखो, हम प्यार से कर जाए, तुम अबे कर जाओ। तेरा नाटक ना कर, ठोक जे हम करते। बिल्कुल। ठोकी हैं, तुम हमारे बाप नहीं बने, ठीक है? आदमी हो तो आदमी की तरह रहो। सही कही, बाप मन से, बाप बिल्कुल नहीं है वो। जा कई इसकी मताई ने हमारी ऐसी इज्जत डान कई के लगत का हंसिया उठा के की घींच। हमारी मताई ने कछु गलत नहीं करो, सज्जा करो हमारी मताई ने। तुम्हारे गुण है ऐसे, गुण की हो तुम ऐसे। ते नागन ज्यादा न कर, नन तो फिर हमने दो चार 10 मार दे। ज्यादा कर। ठंडी लोग, मैं कल भगवान कबे कबे जो मरत, मैं कल कबे जो मरबे और मैं दूसरो वंश कर लेबो। हम कैसे हैं? अच्छा कि यहाँ मैं तो जो तू भी कौन पड़वा सो धरो रात ना कछु काम कर ना कछु। बीवी आ गए तो ठमोस तो मेरे को मारा तो बने घर को सब सामान बेच दो, पूरा गल्ला बेच दो। ऐसी राह होगा दूसरा रखने तो फिर मैं तुम जा रहे कि नहीं जा रहे, नहीं तो हमें है ना, ठीक है ना, और तुम्हारा मूड में तो मूड फट जे, कौन की लोथी लोथी दे रहे। आदमी में मोर माँ से एक में तितली सी उड़ जे ज्यादा मोला को सो। आ भैया। पड़ जाओ इधर से। पन्ने हैं अपन हाथ भीतर, पन्ने हैं। राम राम दादा, राम राम। कोई मचा जा ड्रामा ये घर में। देख लो दादा अपने लड़का के गुण। जा तुम्हारी बहू है, एक घन लेके भगती जमन ने पकड़ो है। देख तो भगवान, दादा को के देख तो, ए तो खुद जे पी रहे, जे पी रहे, घर में तो पिवाए हैं। जा एक क्वार्टर पियो इन्हें, जो क्वार्टर है। हुज्जे, मताई से कौन कौन कम है? मताई होनी है, कौन बोलवे का खुद खान। इके काय मन में तो है, जोन पुराने कर रहे, बाप मताई सो बा खुद करे। का दादा, तुम्हें शर्म नहीं आ रही? तुम्हें अपने मन से नहीं लग रहा ऐसी बात में? शर्म, शर्म की बात नहीं। मताई सुना गई तो जाना समझ गयो कि हम भी सुना लें। मताई सुना गई तो कौन बेकार गुणन में नहीं सुना गई? तुम्हारे लड़का के गुण है ऐसे। हमारा लड़का खराब नहीं है, एक हाथ से ताली नहीं बजत। लड़का खराब नहीं है, या दारू खराब है कि मताई खराब है? ओए, ओए, मताई ना जो ठीक है ना, घुटकी मसक दई हमने। ए! दद्दा, एक बात सुनो, जा नाम भगत जी जाके संग सो गम में दारू पी ले नंता। हाँ, तुम नंदू, तुम अपनी लटी कराओ, ठीक है? तुम इधर से चली जाओ। टाइम ढोत मंद है। ईके गुनान में। सही कह रहा मैं, जो तो देता हूँ, यही गुनान में पिया दारू। राम ने, ईकी मताई ने वही ने हमारे बिल्कुल, हमारी जिंदगी तास नास कर दी, पूरी जिंदगी। सही कह रहा हूँ, हमारा दोस्त। बिल्कुल। ड्रामे वगैरह, तुम्हें अपने मन से शर्म नहीं आ रही ऐसी बात में? हम कती ने हमें सुबह से बिना पिए में माउस पे हम पी आए। ऊ दिना मैंने माओ यही से कि चल लड़का ने गलती करी हुज्जे, लेकिन आज पतो लगो कि लड़का की गलती नहीं है। दद्दा, हमारी कछु गलती नहीं है, तो हमारी बात तो समझो। जिस सुबह से पी के आ रहे थे, हम रोटी खाते तो है ना, ये हमें मार भी हम धोर रहे थे। जब ही आते दद्दा, हम जब ही आते, हमने जा खाई थी कढ़ी चाव, हमने की हमें पाते तो इन्हें हमें 10 हम पे पी आए। एक दाव की बात सुन लो, एक दाव तो दद्दा, मोय कहीं नहीं चाहिए, एक दिन मोय से कहती कि तुम्हें भागने हमारे संग। मैंने ना ही कह दी, मैंने की मैं जोन थाली में खा दूं, मैं छेद नहीं कहा। दद्दा जी सब झूठी कहे, हमने सही में ऐसी नहीं कही, और जी तो हमारे पास रोटी मांगी आए ही नहीं है। सुनो बेटा, अबे कछु नहीं बोले रहो, ई घर में रहने होए तो हिसाब किताब से रह लो। अबे मौका है, नहीं तो दुम दबाओ जाओ। वो हमारा दद्दा दूसरो कह दे ब्याह को दद्दा। जैसे तुम्हारे गुण है ना, ई गुणन में कोनो वो नहीं करने ब्याह। और दद्दा तुम्हें अब इतरो सो भी भरोसो रहिया। 4 साल हो गए हमें इते रात रात, तुम्हें इतना ही भरोसो नहीं है कि हम ऐसी कर है। बहुत देख लई हमने, बहुत सुन लई, 4 साल और 8 साल। अगर इतना ही होती ना तुम इज्जत माई, तो तुम्हारी मताई हमारे सामू ऐसा ही नहीं आ गई होती। मताई के सामने चाहे की बिटिया चाहे जितनी गाय मताई इतनी नहीं होत के समधी के सामू आ जाए, ठीक है? हम कछु नहीं जानत, हमने तो जो ना अपने आँखन से देखो सुनो, जो हमसे कै दई तो कहोगे हम का मान जे दद्दा। तो हम तुम रहन दो, ठीक है, तुम अपने घरे चली जाओ, दूसरे के घर में लड़ाई ना बिधवा। जा कहे हमारो दोस्त पक्को ना होतो तो थाली में छेद कर देतो, लेकिन बहुत पक्को है। दो क्वार्टर ले आओ, हमें गम होतो, गम हो दद्दा जब। और कल साझे रहो सो हम साझे, तुम साझे। गोने देख लो इनके पीवे के, हम पे वो गम में भी है, गम में नंदा। दो चार, हमारे कौन से गम, कौन हम मन से करके भाग गए? अबे कितनी गाय दई ते बैठे बैठे जे क्वार्टर देख ले तो पिया से इतनी गाय दई ना, इतनी गाय दई। ठटी होगा दद्दा, हाँ बताई ना, सामने खिंची काटी माया जा, हम दूसरा मुंस कर लें। जा तो दद्दा दे दे, ओ, तू सुन पाई हुज्जे ज्यादा, वज्जे कही थी वो। चल अच्छा, अब हमने या कही थी ऐसी नहीं। अब हमें कछु नहीं करने, और दोस्त अपना पन्ने हैं और कल मरने हैं, ई के चक्कर में। अगर लड़का मर गओ ना, तो तुम जा सोच लीजिए कि तुम्हारे संगे का हुज्जे। जेल की चक्की पीसत पीसत मटाई बिट गया। मर जाओ ते मर, लेकिन बाहर ना निकल पियो। तो दादा हमारी तो सुन लो, हमने कछु करो ही नहीं है। का रहेगा सुनवे हमें, सुनाओ, सुनाओ का रहेगा? जे पी के ते ड्रामे करे, जो नहीं तुम्हें दिखा रहा है। उ लड़का सही कह रहा। कि उके गमा बैठ गा छाती पे एकदम पथरा था उसको, उ तो खाना उ पी रहा। सही है, सो कर दो अपने लड़का को ब्याह, हम तो खुद जाए, हमें खुद नहीं रहने ऐसे गुनाह में तुम्हारे ते। जा सो मर जा, जहाँ जाने होए। नशा दाए घाय ही ने। मताई के बल पे गैज रही जा, मताई के बल पे। कहाँ का मताई हाथ लगाई, हम देखत तो हैं। हम जातू मताई लगावे, बा हमारे दुआरे आई थी, हम अब उलो जात, का कर रही जा, ओ का नहीं कर रही हमारे संगे, का कर, हमें होता माए, खे हमें, खा लेवे बा हमें, हम देखत। हेलो, हाँ बिन्नू, का रो, का होगा? हैं? रुक जा, मैं बाई से कहा बात, रुक जा तन्ना के। अब्बे जाओ, मैं अब्बे हाल। बाई। का है? ले, बिन्नू रो रही है, कुछ कहा होगा है, की ना मुआओ। हेलो। हाँ बिन्नू। बस रो रही, बात ही नहीं कर रही है। रुक तो जा। हाँ बिन्नू, बता का होगा? रोत का है? सो तेने कही नहीं है तो मैं का करूँ? दारू खोलने वाले गए। ओ बे का करते, बे समधी नहीं रोका तू आ उला कहाँ? अच्छा। जब तुम गई थी, सो तो भी कहते समधी, तुम्हारे समधी, कि हम लाए कहाँ अपने समझाने जिया जी हो। सो उनने समझाओ नहीं है क्या दे? समझाओ नहीं है उनने। बेहोश ही हो गए। इते आ रहा है। हाँ ठीक है, आ जान दे तन्ने पटले हम, ते परेशान ना हो। रो ना ते बना खा, ठीक है? मैं दे चूदन है, ठटी बरान दे। उनकी नकज्जा कर जाए, उनकी नास हो जाए। कहते लाएंगे खूब लड़ाई हो तो ठीक हो, बाकी खावे में कसर ना रखे ना, खा गए। आओ, सज्जा का भज्जा, खाए पिए के, ओ एन गोई दे गए, एन लाए गए, जो हो जो कहे गए, लेकिन खावे में नहीं कमी, खाए गए बढ़ के। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, धर दे, आ जान दे, मैं देखा दूँ, हाँ। हाँ, रोज जी ना है, ठीक है ते। हाँ, ये धर दे। को आ रहा? वो समधी आ रहा है तई। इते? हाँ। तो अब कुआ पे हम जाए? तो कुआ पे चलो या, मैं तो आ रहा से तो निपटे नहीं, दो चार गाँव के जोर के अच्छे लठ घलवा चोदे में। वो तो ना गाँव के जो है हकदार, ते तो कौन काफी है ते तो। हाँ, हाँ, ठीक है, जा ते कुआ पे, जा बे छिया देख। हाँ, तो मैं जाऊँ छियन में, हाँ। ठीक है? मैं बोझे कांदी रात में पटाके दाऊँ। हाँ, हाँ, जा। हाँ, तो मैं जा रहा। ज्यादा ना लाई के वो उसे। मैं ला। हाँ, तो का अपने गाँव में उते तो ठीक है, अपन जैसे चाहे बोले दूसरे गाँव में, अपने गाँव में नहीं अपनी बेइज्जती का, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। अच्छी बढ़िया शेरनी की तरह रख दे जी में लगबे का हम वही मताई गया। अरे राम तो दे, अब तो ही मताई में बहुत दम है, जाते अपना काम कर। हाँ, ले तो मैं जा रहा हूँ। मैं देखा थी समधन हो, कितनी एक शेरनी है बनी। दाई हमें राम धीले, पैन ही पैन अफो। जब मोए दोए आई थी, मोए कूटबे, मोए ला कहाँ कूटबे। आज मैं बताऊँ, किते एक शेरनी बनी है जा। मैं अब वही के दोए तो जात, मुँह पे तो उठावे हाथ। मैं वही के दोए मैं जाऊँ, मैं देखत अकेले हाथ भा उठा ले। आ जावे समधी आज। मैं भी देखत जो कैसो शेर बनो फिर रहो। समधी, समधी ते अखेड़े धूरा। मोई बिटिया हाँ मारो ठर्री ने। ओ अलच्छ कुलच्छ लगाउते मोई बिटिया पे। देख तो लोग यहाँ ना शर्म नहीं आई है। मोई हीरा सी मोरी हमारे भी लगे। आ समधी बैठ लो, हमारी बिटिया के संगे जैसो तुमने कहो सो तो हो ही गओ। हम नहीं लेकिन तुम्हारे संगे ऐसो कहा बचाओ। तो आ जाओ बैठ लो, पानी आनी पी लो। हाँ, हमें पीने पानी, ई दोए को पानी पिए हम, थूकत हैं ऐसो, थू, थू। इतना पिए हम, जौन की बिटिया सज्ज तू, जौन कोनो बानी है बोलबे को ना कछु को। और जी के दोए हम पानी पिए, बैठे। समधी सुनो, जबान संभाल के बात करियो, नहीं तो जबान खेंच ले हम तुम्हारी, ठीक है ना? मैंने बहुत जबान संभाली और बहुत दिनों में सुनत रहो, लेकिन अब नहीं सुनने यहाँ। कैसे? कैसे जो अब एलो तो मैं कछु नहीं कही, मैं ऐसे ही पड़े रहत रहो। मैंने की माँ बहू बिटिया है, अब सुधरे, अब सुधरे, लेकिन ऊपर कोनो असर नहीं पड़ रहा वा। तो सुनो, तुम सब भूल रहे कि तो हमारी देरी पे ठाड़े। सो कहते कौन तुम खा जाओ का हमें? खा या जी, जो ही सोच लो तुम। लो, अगर तुम्हारे मन में जो ही होए कि खा जाए, लो खा जाओ, इते खा लो तुम हमें, लेकिन एक बात ध्यान रखियो, अपनी बिटिया हो आराम से उते से लुभा लियो, हम यही कहबे के लाने आए हैं, नहीं तो उते से लगाबू करोड़ा, सो बिल्कुल इते लो मराई जेबा। तो सुनो, ब्याह करो मोड़ी को, ऐसे नहीं लिवा के ले आवे वाली। तो ब्याह हमारे इलाका के संगे करो है, पूरे गांव के संगे नहीं करो। तो करो, करो का है हमारी बिटिया ने? तुम्हारी बिटिया ने जो करो है, कि अब हम का बताइए? का बताओ ना। उने हमारी इते से फुकवा दी गांव में। तुम एक बार और कह चुके, तुम्हारी है किते? हमारी? हाँ। हमारी तो बहुत बनी है, तुम्हारी ये घाई नोई है कि तुम गांव से बाएं रे बाएं छोड़ पे। अब सुन, बस बहुत हो गओ। गांव में रहवे की हैसियत नहीं है, समझन जो तुम्हारी। बस करो, बहुत हो गओ, बड़ा टाइम हो गओ। सुना, सुना, अबे तक चुपचाप, अबे तक कर लो जैसे आप, ऐसे ही लौट जाओ। हम यही के लाने आए हैं कि तुम चलो, अपनी बिटिया हो लेके आओ आराम से। तुम तो पहले जबान संभाल के बात करो और दूसरी बात अपने लहका सुधारो, ठीक है ना? जब सुबेरे उठने सो दतौन नहीं होने, दतौन होने तो कुल्ला होने दारू के, ठीक है? और शाम के सोने सो दारू पी के सोने, ठीक है ना? जो का ऐसी ऐसी नकटा हमने अपनी मोड़ी दे दई, नहीं तो कोऊ ना कहे तो ब्याह, ठीक है ना? और तीसरी बात, पहले नंबर तो तुम हमारी बिटिया अलच्छ कुलच्छ लगावा छोड़ो, ठीक है ना? नहीं तो तुम आए तो हो दो कौड़न पे और जे हो कौंदन पे। ए! ए! सवाल के? इते होंगे या ना उठ जा, नहीं तो पे ना ले हम। एक में बिछ जा समझन और ना हो जाबू हम दुम दबा के। चले गए तुम, हमारे गांव में आके हमें धमकी दे देना कि कटवा के मैं खुआ दे। अरे न कटो, तो अरे ते बड़ा नकटा है। तो संगई गांव को है को, कोई तो ठाड़ा नहीं होता। तुम्हारी यही गुनाह सुन लई, इते हम ये बता रही हैं। ते बड़ा धन्ना सेठ को चौदह बनो बनो, लड़का तो दारू खोर है, ठटरी को बरो। हमारा लड़का? आओ, ना सो जा तोरी हो तो लड़का की। है इतना हमारा हम पिवाओ अपने लड़का शान से पिवाओ। तुम में औकात होए, तुम्हारे बाप में दम होए, तुम में दम होए, तो अपनी बिटिया हो अपने घर राखो, हमें नहीं राखने होंगे। तू मोड़ी का मूत पिवा दे अपने लड़का, हाँ। ज्यादा ही तो बोल रही है। दाई, बिछा गए तई सो, समझ में आ जाए, कहाँ जा रखते? बूढ़े हुइये सो का हो गई? बहुत दूध मठा खाओ है, इतनी तो ताकत है कि तुम्हें इतना बिछा के भाग जाबू। कई ठटरी, तैने मोई गांव में आके मोई यहाँ को चल रहा। अब देख मैं तो कैसे बिछाई। समधन, अब नहीं ते बच रही, मर गई आज तो ते मर गई। आज नहीं तो अपने हाथ बचा ले। तो आज विधाता। तोरे मुंह में मैं लट पेर दो ये सो। तो आज विधाता नहीं बचा रहा, हम बताए तो आज। देखा तो बचा भी रहा, को रहा ते। इते को आया रहा, हैं? तो तेने समधन की लाज पूरी खो दई, तेने खो दई। बोल, अब बोल, हैं? का जानत थी ते अपने आप के लाने, हैं? के ते यही गाँव की शेरनी है, हैं? बूढ़ा जान के ते हाथ उठाई है, ते तो रास्ते में क्या है? तो समझ में नहीं आ रही क्या? दाई ते आड़ो कह के भग जाए, हम सुन लई। तोरी नास हो जा, ते का मोय आड़ो करे, ठटी को भरो, खुदा तो बचा ले। ते फेंक। दाई रे गाँव के दारी को, जो पड़ रहा तो समधी मोय मार डार। गाँव को आज तो बचावे। कौन है तो बचावे? तोसे अबे गाँव को छक गओ है। छक गओ, जैसे तू होगा, तोसे छक गओ। वो तो मैं जानत, मोय लाने होगा, ये उठाओ तन। और 50 हो जा लठ बठ ठारे, सुन ले। तो देखू खाने के चोदे। ते कहाँ जाना है? तो अपनी बिटिया हो, आराम से लुबा ले जी। तो नहीं जाने लुबावे, तब तो मार डारो को बाडा खा लो। तो लेकिन हम नहीं जाए लुबावे। मैं गई तो हम। मैं जाए। हम देखत तो। जब मुँह पे हाथ उठाउन लगी थी, मैं भी तंग आ गई की बिटिया से, वही से। मोय लइका हो ना सुख से जियन दिया ना मोय। अब मैं जात घरे, मैं लइका हो हजार की ओर पे बाँ। दाई हो या सब कुछ वहाँ। के भाभी याद रखे, के तो घर ही छोड़ के भाग जाए दाई।